त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद में आप सबके स्वागत हे। अउ संगवारी हो, आज हे 25 जनवरी अउ दोपहर 1 बज चुके हे अउ हमन जात हन झांकी देखे बर। तो आप मन ला आगे झांकी के वीडियो देखे बर। तो संगवारी हो, हमन जात हन झांकी देखे बर, नेहा अउ मेहा। बाकी झन चल दे हे, हमन दोनों कोई बच गए बस। वैसे तो अभी झांकी खतम होके दूसरा वाले चालू होही, देखथन कौन सा वाले होही तेला। तो एक झन भाई कमेंट करे हे कि ब्लॉग काबर नहीं आए सब अभी। तो भाई, मैं बोलना चाहत हूँ कि ब्लॉग मैं भी बनात हूँ, अभी प्रोग्राम होतिस तो मैं भी वीडियो बनाहूँ, वरना फिर ये भी अगर प्रोग्राम नहीं होतिस तो वीडियो बना के नहीं डाल पाते। और झांकी के वीडियो देखे मिल गया, आप मन के जो भी क्वेश्चन है ना, मैं वॉइस ओवर के थ्रू आप मन को जवाब दूँ। संगवारी हो, कैसे नाचत? तो संगवारी हो, यहाँ पे एक झन भाई कमेंट करे कि आप अपना दहेज का सामान को ले आओ, ऐसे करके। तो भाई, हमन अभी जाबो, कब जाबो पता नहीं, अभी टाइम है। और सब झन कमेंट करत हो कि अपन ससुराल चले गए हस ऐसा करके। तो मैं अपन ससुराल में नहीं रहूँ, मैं मायके में रहता हूँ। मैं बोल चुकी हूँ ब्लॉग में कई बार, और ब्लॉग भी मैं अभी ब्लॉग डालत नहीं हूँ, तो आप मन ला पता नहीं चले कि मैं कहाँ हूँ, लेकिन मैं मायके में रहता हूँ। और आप मन के ये भी कमेंट आथे कि मैं अभी साड़ी में वीडियो डाले हूँ ना, सिंदूर इंदूर लगा हूँ, तो हमें कमेंट आथे कि मतलब ये अभी के वीडियो हरे कि पहले के, ऐसे करके। तो संगवारी हो, वो वीडियो है ना, नवंबर दिसंबर के हरे, मतलब नवंबर के लास्ट में मैं बनाए रहूँ, यही 28-29 तारीख को। वो टाइम में मेला चालू हो गई रहिस हे, तो मैं वीडियो बनाए रहूँ वो टाइम में सिंदूर इंदूर लगा के। तो वही वाले हरे, जेला मैं डाले नहीं रही हूँ, लेकिन अभी मैं डालत हूँ, तो आप मन ला लगत हे कि मतलब ये है ना, अभी के वीडियो हरे करके, लेकिन वो पुराना वीडियो और बहुत सारा वीडियो अउ हे संगवारी हो, लेकिन मोला डाले नहीं हूँ। ड्राफ्ट में, पेन ड्राइव में करके रखा है, ओला डालहूँ टाइम मिलही तो। झूमत हे संगवारी हो, देखो। तो संगवारी हो, मैं झांकी देख के आ चुके हूँ, थोड़ा वहाँ देखे हूँ और रहिस हे अच्छा, बहुत सारा होइस हे, लेकिन मैं ज़्यादा कुछ नहीं देखे हूँ, थोड़ा सा दोपहर में देखे हूँ बस। ओकर बाद से घर में आ हूँ, अभी गेच नहीं हूँ। और अभी शाम के 7:30 बज चुके हैं, आरती हो गई, अभी फिर झांकी चालू होए, लेकिन मैं देखे नहीं जात हूँ। कंफर्टेबल पहले बैठ जाती हूँ। और यहाँ पे बाबू के बर्थडे है ना, तो बर्थडे में जाना है, बर्थडे में जाहूँ। और ब्लॉग के एंडिंग का संगवारी हो, वीडियो ज़्यादा काबर मैं नहीं डाले हूँ झांकी के, काबर कि ना ओमे कॉपीराइट आ जातिस और आप मन ला समझ भी नहीं आतिस, एकर सेती मैं वॉइस ओवर ज़्यादा करे हूँ वीडियो सब में। और आप मन के जो भी सवाल रहिस ओकर मैं जवाब दे हूँ वॉइस ओवर के थ्रू। और अब नेक्स्ट व्लॉग का भाई मोला कोई पता नहीं है। और वीडियो शूट करे बर मैं साड़ी निकाले रहूँ ब्लैक कलर के, पिछला व्लॉग में आप मन देखे हो, लेकिन मैं वीडियो शूट नहीं करे हूँ रील्स। अउ कल 26 जनवरी हे, तो देखथन 26 जनवरी के कल का होही, कुछ पता नहीं है। और आप मन शायद वही दिन वीडियो ला देखत हो। हाँ, शायद वीडियो एडिट करके भी रखा जाथे ना, तो अपलोड करे में भी दिक्कत होथे। और मोर मोबाइल में रिचार्ज नहीं है संगवारी हो। एडिट करत हों वीडियो ला, बस एडिट करके रखूँ अभी। अभी तो शाम के 7:30 बजे, तो अभी एडिट करके मैं रखूँ, लेकिन ना अपलोड तो शायद 26 को या 27 को अपलोड होही। देखथों कल मतलब का होही तेला। और आप मन देखत हो, कब देखत हो, मोला पता नहीं है। तो वीडियो के एंडिंग करत हों संगवारी हो, ज़्यादा कुछ नहीं बोलों। और आप मन के जो भी कमेंट रही ओला, कमेंट ला करहूँ मैं, आप मन के जवाब दूहूँ। और बहुत जन के मतलब मोर शादी के वीडियो भी देखे के कमेंट आए रहिस, लेकिन वीडियो में डाले नहीं रहों, तो मोर शादी के वीडियो भी नहीं डाला है। तो हल्दी वल्दी चुलमाटी जितना भी है ना, ओकर अब देखे जही डालहूँ कि नहीं डालहूँ, लेकिन शॉर्ट वीडियो सब आही मोर और मोर भाई के, दोनों कोई के डालहूँ। वीडियो मन ला आप मन ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करो, शेयर करो। और वीडियो के एंडिंग करत हों, वीडियो अच्छी लगी तो like, comment, share and subscribe जरूर करो। मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में। बाय बाय, राधे राधे, जय जोहार, जय छत्तीसगढ़।